है कॉल खराब बा कोई दिन से बिना लोटा के जाके लइका मैदान जाना और यही जा गार धोइए सो कॉलवे को बताओ न कॉल खराब भइल बा कोनो बनाइए करे के ओह नो एका हमरे बनाए के पड़ी काहे बारौख मजल सोइया लइका हगवाई की तहरा के काज नहीं कलवा बनी कि ना बनी ये का लइका मन बढ़ू बांस गरिया रोकी के पिए कल तो हमरा पानी ओ की धरई हंस त दिया दिला दे नानी ऐसा हवा लेता साला का करी रे जॉब से आयल बनी वजह से स्कूलवा में से बैक तू का लगे को तंग करे बड़ा साला बहुत सरगार मेमोरी को के धइले बा रोको मेजीवा से बतियाई का कहते तनी चल चल दिखा लेती हेलो हाँ के रे कुणाल बोलता नी हाँ का बोला कहतनी कि चल हमें जो तनी एक जगह जाए के बा कहाँ बा अरे यार गोल ना रही से स्कूलवा में याद बा अच्छा भूत वाला स्कूलवा में हाँ हाँ भूतवे वाला में का भइल हो कहते यार जॉब से आयल बनी बड़ा तंग के धइले भाई यार भूतवा हमरा के रात के सपना ऐसा डरावने हाँ रे डरावने सपना होता जा साता के तो मोने कोई नहीं कि मत जा मत चलो यार हम ही तोरा के ले गनी उहे बड़का ओगरी शेर भल ना रही देखले हाँ जा तेज तो बनत एकदम खली बनत रह बन खली के भाई बल्ली अरे भाई उहे तो अभी निकलता यार खली के बल्ली पड़ब चल ना भाई चल के ना रे बाप हम ना जानते लेके जो अपन भाई नु चल ना रे भाई नु ना हम ना जान बाप रे हमरा के भागता मरले रहे घिसिया हगलो पर बड़ा झाड़ू से कूची से का से मारेला हम ना जम जोते चल ना भाई नु एक बार हमरा खातिर चल ना हम ना जम अभी हम काम करते नहीं अपन कॉल बनाओ तन कॉल बिगड़ल बा चल ना रे साहब हम ना जाए रे बापू भगत हमरा के मरले बा सब फेर लिया जेबे उ छीन जाई तार मारी पटक के चिन्हवा देले नु ठीक बटे ओगई तो खाली हगले रही पेशाब कर दे फिर हम ना जम जो अपन भाई जो अपन दोसर के लेके जो ना हम ना जम जो हम फोन रख देता नहीं काट देलक सरवा पूरा जाए दब का करी अब जा तनी देखो तनी अपने सर बाप रे बाप दूसरा के कामे जा भूत धइले मारी भगत पटक के तो हम का तो करे हम अपने कॉल बनाए बाबा धारा गंगा जल बेले गैस लिख चला हाँ बाबा जी यहाँ खेला ना ये आश्रम हो अरे गैस वाला आश्रम से बाहर जो भी नित्य क्रियाक्रम करना है बाना में चला जी बाबा जी कौनो आवत नहीं खे का है लॉकडाउन में कोनो वजन से कोनो के कुछ होतो नहीं के भूतो तो नहीं के धर भूत नहीं के धरत ना मारी कोनो जादू बोलाई आज को खे मारी कोनो तो एकदम अंतर्यामी रेखा एकदम भीतरी भीतरी हाँ भीतरी तब तो व्हाट्सएप चलावे लगू चलावत होई छूट के छूट के आ रहल बा चला एगो देख देख आ गइल चला एगो बैठो ओए रोक तो आगे नहीं का हो क्या कर रहा
नागमणि लेके जइबो ए रोक ना रे नागमणि उगिलबे का हो हम रोक बाबा बोला के लियो तुम रोक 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 बाबा बचा दी हमारे बाबा के बाप रे ई अभी भूत खिलाओ तो त नागिन डांस करत लख दिखत हो लाइक रोक रोक अरे सामने सामने बैठ सामने बैठ का लेबे ओह नो बोल खुल के का लेबे रसगुल्ला लेबे ना का लेबे करिया का काला कंद लेबे ताऊ का लेबे भरुआ तब का लेबे कंदा का तकारी ना स्प्राइट लेबे ना स्प्राइटो ना लेबे ना तब का हमार लाल लेबे मांगा बा चली कहाँ से आइल बारे पहाड़पुर से तेनुआ से तब का छपरा से आइल बारे यहाँ से नहीं खसवाए तब का मुफस्सिल थाना से आइल बारे कौना गांव से आइल बारे अरे से आइल बनी बाप रे सब नए नए गांव दिल बारे करे जय कलकत्ता वाली तरफ बचन जाए ना बाप ही सोन कोल करे बाप अरे चल छूट गए भाई ले जा हमरा बस के नहीं खेल बाबा आप रौरे ठीक करे बाबा तेहू खेला लगल का रे नहीं बाबा अरे सर अभी तेरे गुस्सा मनाइल ना जय कलकत्ता वाली चलो तेरा बच्चा बाबा देखी देखी अरे भाई जा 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 बाबा ले जो अभी हमरा बस के नहीं खे रौरे ठीक करे में अरे ये हमरे भूत उखाड़ दी रे बा ले जो हम एकरा के बाबा देखी रौरा बड़ा दूर से आइल बा छोड़ दे भाई ले जो रे बाप रे हम अब से भक्त ही ना करे भाग्य अब से भक्त ही ना करे भाग भाग मोइला चला चुप अरे अब से भक्त ही ना करे मेरे साथ बाप रे बाप रे दूसरा के बुझाते तो हमरे बुझाए लख अब से हम भक्त ही ना करे